प्रस्तुति म कोनो पारितोषिक सम्मान आथे, कोनो मया प्रेम दुलार आथे, कलाकार के हृदय नाचे बर लगथे, झूमे बर लगथे। अउ कलाकार के हृदय के, अंतिम हृदय के गहराई के संग एक बात निकलथे, वो हर दानदाता बर का? दानदाताओं, तुंहर कोठी के धान कभू ऊना झन होय। हमर साहू परिवार का? तुंहर कोठी के धान कभू ऊना झन होय, तुंहर बोए गहूं लाकड़ी म कभू घुना झन होय। का? हमर साहू परिवार की तुंहर कोठी के धान कभू ऊना झन होय, तुंहर बोए गहूं लाकड़ी म कभू घुना झन होय, अउ तुंहर बैरी दुश्मन खस्सी खोखली म खांसत रहय गा, तुंहर लोग लइका हमेशा जिनगी भर हाँसत रहय गा, तुंहर लोग लइका हमेशा जिनगी भर हाँसत रहय गा। मंगल कामना हे हमर ये मानस मंडली के डहर ले आप सबो साहू परिवार बर। माता मन, माता सती ला संशय हे। संशय का बात के हे? संशय ये बात के हे कि जेन दू झन राजकुमार हे, दू झन सुकुमार हे, वो मन हा भगवान नो हरे, जेन मन हा अपने नारी ला खोजत हे, अपने नारी ला रो रो के खोजत हे, वो कइसने भगवान होही? वो भगवान नहीं हो सके। भगवान शंकर हा माता सती ला गजब समझाइस, बार बार समझाइस, अब्बड़ समझाइस कि मान जा सती, इही मन भगवान हरे। लेकिन सती नहीं मानिस। अउ जब सती ह नहीं मानिस ना माता मन, त भगवान शंकर ह आखिर म हार गे। अउ आखिर म हार के ये कहिस कि जो तुम्हरे मन अति संदेहु, तौ तुम जाई परीक्षा लेहु। सती, अगर तोला संशय हे, संदेह हे कि ये दोनों सुकुमार ह भगवान नो हरे, त ले जा भई, जा ते परीक्षा ले ले, जइसे तोला बन पड़थे परीक्षा ले ले। अउ सुन, परीक्षा ले बर लेबे, फेर ओइसने परीक्षा लेबे, जेन ह तोर हित में रहय, जे तोर बर बने रहय। अइसनहा ढंग के बात कहिस महतारी मन। माता सती ह भगवान राम अउ लक्ष्मण जी महाराज के परीक्षा ले बर तैयार हो गे। हमर रामायण सुनत हन, राम कथा सुनत हन। अउ ये राम कथा के एक एक दोहा, एक एक चौपाई ह मनखे के जीवन ला बदले के शक्ति रखथे, मनखे ला इंसान बनाए के शक्ति रखथे। इही रामचरित मानस म लिखा हे। का लिखा हे? हमर महतारी मन बर लिखा हे, एक ही धर्म एक व्रत नेमा, काया वचन मम पति पद प्रेमा। माने जतका भी शादीशुदा हमर महतारी हे, हमर दीदी मन हे, काया ले, वचन ले, मन ले हम सब ला पति के प्रेम म रहना चाहिए, पति के साथ म रहना चाहिए, सही म, गलत म, हर चीज म पति के आप ला साथ देना चाहिए। रामचरित मानस कहिथे। अउ ज्यादा अध्ययन करबो, गहन अध्ययन करबो, त शास्त्र मन म ये बात लिखा हे, माता मन। अउ कहिथे घलो, सियनहिन दाई मन कहिथे, का कहिथे? पति के खाए के बिना, पति के जेवन करे के बिना पत्नी ला नहीं खाना चाहिए। अइसने कथे तो का वो? नहीं माता मन, ऊँघावत हो का तुमन? अइसने मैं लबारी नहीं मारत हों ना? अइसने कथे का माता मन? माने घर वाला खाए के बिना नहीं खाना चाहिए, अइसे कहिथे। नहीं वो? अब बताओ ना। ओ हो, कथों का मैं। हैं? बने कहत हों ना? माने घर वाला खाए के बिना हमर महतारी मन ला नहीं खाना चाहिए, अइसे कहिथे। अउ ज्यादा गहन अध्ययन करबे ना माता मन, ज्यादा शास्त्र म जाबे, ज्यादा पंडित मन कर जाबे, ज्यादा महाराज मन कर जाबे, त महाराज मन कहिथे, का कहिथे? पति के एकात कनी जूठा ल खाए करो, बने होथे, अइसे कहिथे महाराज मन। मैं अपन होके नहीं गोठियात हों ना, लबारी बिल्कुल नहीं मारत हों। महाराज मन कहिथे माता मन। अब मैं ये सोचत हों, अच्छा, ये बात ला जतका हमर कलाकार हे, तहू मन कहिथे। ये बताओ, ये बोदेला नाम हे ना, का नाम हे गांव के नाम? बोदेला नाम हे। इहाँ मड़ई होथे, सियान मन, मड़ई होथे का? अउ मड़ई होत होही त नाचा घलो होत होही, होथे। अब तुमन ध्यान देवव, नाचा में घलो नाचा के कलाकार मन ह बताथे, का बताथे कि पति ह परमेश्वर हरे, पति ह देवता हरे। यकीन नहीं होत होही, मैं तुमन ला सुरता देवात हूँ। नाचा में एक कलाकार रहिथे, पुरुष वर्ग के कलाकार, जे महिला बन के आथे, महिला के पूरा सवांगा करके रखे रहिथे, अउ वोला का कहिथे? वोला जनानी कहिथे। जनानी ह का करत रहिथे? त लोटा ऊपर लोटा, लोटा ऊपर लोटा, लोटा ऊपर लोटा बोही के आथे, अउ मंच के दूरिहा ले, गजब दूरिहा ले चिल्ला के कथे का, "अई हो, कइसे एकदम परफेक्ट कहि डारथस रे?" त प्रैक्टिस हे वो, मैं पहिली बनत रहेंव। नारी बर पति देवता हे वो बहिनी, नारी बर पति देवता हे ना। नारी बर पति देवता हे। दुनिया मन बर, दुनिया मन बर लाखन देवता हे दीदी, नारी बर पति देवता हे ना। नारी बर पति देवता हे। अब मैं अपन ढंग के सोचथों गा सियान मन, महतारी मन, नारी बर पति देवता हे, हमर महतारी मन बर ओखर पति ह देवता हे। मैं ये सोचथों गा, देवता ह देवता सही हे तब तो ठीक, अउ देवता ह राक्षस सही हे ता? माता मन, बने ध्यान से सुनव। देवता ह देवता सही हे तब ठीक, अउ देवता ह राक्षस सही हे ता? शास्त्र म ये कहाथे कि पति खाए बिना नहीं खाना चाहिए, पति के काट के नहीं जूठा खा लेना चाहिए। मान लो बात, ते देवता मानत हस अउ तोर देवता ह वो खाए के जगह म एकदम लार वार ला चुचवात रहे, खा डरबे? नहीं खा सकस। तब मैं ये बात लिखेंव माता मन का कि पति ह परमेश्वर हरे, देवता ओला माने करो। पति ह परमेश्वर हरे, देवता ओला जाने करो, अउ पति के बात ला तुमन सब कोई मन माने करो। हाँ, रामायण वाले मन कहाथन का कि पति ह परमेश्वर हरे, देवता ओला जाने करो, पति के बात ला तुमन सब कोई मन माने करो। फेर कहूँ तुंहर घर के मोसा ह एकदम चढ़ाक आथे, कहूँ तुंहर घर के मोसा एकदम चढ़ाक आथे, हालांकि हमर साहेब बंदगी वाले परिवार में लाइन में जुड़े हे, तेखर सेती कहत हों, कहूँ तुंहर घर के मोसा ह, तुंहर घर के कका ह एकदम चढ़ाक आथे, काखरो बात ला सुने नहीं, वो अपनेच बात ला गोठियाथे। कई घर होथे, वो चढ़ाक नहीं तहन काखरो बात ला नहीं सुने, अपनेच बात ला गोठियात रहिथे। मैं ये कहिथों, कहूँ तुंहर घर मोसा ह, तुंहर घर कका ह चढ़ाक आथे, काखरो बात ला सुने नहीं, अपनेच बात ला गोठियाथे, समझात भर ले समझाए करो। अउ कोनो नहीं देखत रहे नहीं, ततेक जब दू तीन मुटका जमाए करो, तबे सुधरही। इहाँ तुलसीदास ला दाई रत्नावली हा चमका के रामचरित मानस ला लिख दिस। अउ तहूँ मन चमकहू तभे बनही। त रामचरित मानस म माता सती ला संशय होहे। अब माता सती हा परीक्षा ले बर जाए हे माता मन। परीक्षा कइसना ढंग के लीस, त माता सती हा माता सीता के रूप बनाइस, माता सीता के रूप धारण करिस। जब माता सीता के रूप धारण करिस अउ रूप धारण करके भगवान राम अउ लक्ष्मण के आगू कुदी जात हे, आगू कुदी, आगू आगू रेंगत हे, आगू डहर जात हे। लक्ष्मण महाराज हा देख के कहिथे राम जी महाराज ला, का कहिथे, "भैया, हमन भाभी ल फोकटइया खोजत रहेन, भाभी श्री ला फोकटइया खोजत रहेन, देख ना, आगू कोती ले भाभी आवत हे।" राम जी महाराज हा माता सती जेन सीता के रूप बनाए हे, ओला देख के मुस्कावत हे, अउ देख के मुस्कात हे। जइसे सती माता सीता के रूप बनाए भगवान राम के आगू म आइस, तो लक्ष्मण जी महाराज तो पहिचान नहीं पाइस, लेकिन राम, ये चराचर जगत के स्वामी, राम कहिथे, राम का किहिस, माता सीता के रूप म हे ना माता सती हा, राम किहिस माता सीता के रूप बनाए माता सती ला, "दाई, माता, ये घनघोर जंगल म तैं एके झन घूमत हस वो, ददा कहाँ हे? हमर बाबू कहाँ हे? माने भगवान शंकर कहाँ हे?" बस अतकच किहिस, माता सती के जेन भरम रिहिसे, जेन संशय रिहिसे, छूट गे, टूट गे। माता सती ला अतका व्यापिस, अतका अपन आप म ग्लानि होइस कि बार-बार मोला मोर पति परमेश्वर भगवान अवघड़दानी भोलेनाथ ह समझाइस कि एमन भगवान हरे, भगवान हरे, मैं नइ माने हंव। आज मैं वो कर डरेंव, जेला भगवान शंकर ह चेतात रिहिसे कि संशय झन कर। माता सती कुछू नइ किहिस, सीधा लौट गे। अउ लौटे के बाद भगवान शंकर कर जाके कहिथे, "मैं ले डरेंव परीक्षा।" अउ भगवान शंकर ल किहिस कि "हाव, तैं सही कहत रहे स्वामी, ओमन भगवान हरे, चराचर जगत के स्वामी हरे।" भगवान शंकर कथे, "कइसनहा ले हस?" माता सती ह झूठ बोल दिस माता मन। माता सती कहिथे, "ते आप मन जइसने कहे रहे हो ना, वइसने ले हूं मैं हा। आप जइसे कहे रहे हो, वइसने ले हूं मैं हा।" भगवान शंकर तो त्रिकालदर्शी हे ना, वो तो भूत, भविष्य, वर्तमान के जानने वाला हे। भगवान शंकर ध्यान मग्न होके देखिस कि ये सती हा माता सीता के रूप बना हे अउ लक्ष्मण जी महाराज अउ राम जी महाराज कर गे हे। भगवान शंकर विकल ले ठान लिस कि आज ले जेन हा मोर माता के रूप बना हे, वोला मैं पत्नी के रूप म स्वीकार नइ कर सकंव। अउ मने मन म भगवान शंकर माता सती के त्याग कर दिस। अउ त्याग करे के बाद भगवान शंकर ध्यान मग्न हो गे, समाधि म चले गे। अउ कई हजार वर्ष तक के समाधि करिस, कई हजार वर्ष तक के समाधि म लीन रहिस हे। जब समाधि ले जगिस ना, तब का होइस, येला जानबो, सुनबो, समझबो। आव एक ठन बढ़िया से भजन कर लेथन।